का बाबूजी? क्या बाबू? अरे कहिए तो हम देखो तनी कि माई खाए बनावतिया हो आ ऊ घर में रहतिया। हम तो देखो तनी कि ऊ का करे खातिर आइल बिया। अरे तो का ओकरा के समझेबा, तू ही न समझेबा हमरा से ज्यादा। एक दिन के रही तो कोनो बात न रहे, जब देखो तनी तब सुबेरे शाम माई खाए बनावतिया आ ऊ घर में असही पर रहतिया। ई सब हमरा पसंद नहीं के, ठीक हमरा नहीं के लागत। तब का करे के चाहिए हमें? का करे के चाही का? हमरा ई सब तनी कम शिकायत बतियाव। का चाहत र? तहार शिकायत हम नहीं खींचा करत हमी के। तहारा बुझाता कुछ तो न कियो कि माई खाए बूढ़ माई खाए बनावेले। तो हम का करी? हम का करी? का करी हो? काहे खातिर आइल बड़ू? काहे खातिर आइल बनी? बैठे खातिर आइल बनी? बैठे खातिर आइल बड़ू? हां। खाए तहारा बनावे के चाहे बूढ़ हमरा मातारी खाए ना बनावे के बनाई। काडू। ना होला त के सब कहे बड़ा के तू रखले बड़ो। अरे बड़ा बबुआ, देखो मत भड़कावा। ज्यादा कुरु कुरु सब ठीक ना लगला। घर में कुरु कुरु रोज होला, कुरकुराहट तो लक्ष्मी उनकर भाग गलती देली। बा, उनकर बुढ़ऊ के। तो आखिर हमरा कहे के मतलब एक दिन के बात रही तो कोनो बात ना रहे। जब से देखो तनी घर में सुत रहतिया पर रहतिया। त सुना ना है, जकरा बनाए नहीं उकेगा बनाई बताओ तो। तहारा ना बनावे आवेला? ना आवेला हमरा। का करे खातिर आइल बड़ू? हमें ही ना आइल बनी। यही ना आइल बनी कइले बड़ू खाली भर तरिया हुरबू। हां हुरे। आ बूढ़ माई खाए बना के तहारा हां के बनाई दी। हन, ना होई त केगा बनाई? बाका बकाइल बड़ू तोरा ऐसन तो हम औरते ना देखनी। तो देख लेला नु। देख लो कइले बड़ू जब से आइल बिया घर ही बिगाड़ के रख देलस। बिगाड़ के यो रख औरत देले बिया। हमरा बुझाते नहीं के की चाहत देख का ले बिया। बुढ़ऊ सब तारा चलते भइल बा। बोलबो हम इधर तो के तहरा तोहरे चलते होता के। हमारा चलते का भइल बा? भइल नहीं खे, तू गई रहलो त हमरा हाथ ना दहेज चाही। पतो सुंदर बिया, पतो चाही। पतो के बेटी नियर रखेम, पतो जन कही तन करेम। अब का होता? तो जुगे जमाना के हिसाब से ना हम खोदेले बनी तहरा के। जुगे जमाना के एकर मतलब ये हो। फटफटिया चाही, आय बिलोरो चाही। एकर मतलब ये हो। हां ये हो। ये हो कइले बड़ू तारा कुछ ना होई त तू कर बता के केहू गई त। तार मियाज का खराब बा। मियाज खराब। कइले बड़ू बक बक तहार मियाज मुंह खराब लड़ावे के खाली तारा के कह दो। मुंह लड़ा झगड़ा के घर झगड़ा के घर कइले बड़ू बक बक का बकर बकर? कोनो कियो लाज शरम लागत कि बूढ़ मातारी खाए बनावेले। काची के लाज शरम जब आइबे ना करी त लाज शरम काची? तारा ना आवेला आखिर का हमार करबू? जौन मन करी तौन हम करे। काहे खातिर आइल बड़ू? काहे बक खातिर? बका मत ढेर। तू कम छिला। कम छिला सब इनकर करदानी हो। जनलू हमनी घर के रीति रिवाज ना हो कि पतो हो जाके घर में रही या बूढ़ मातारी खाए बनाई। तार माई जानस, तू जानस, बुढ़वा तू जाना जानो। तू कुछ ना जानबू खाली हम ना हुरबू। जाने। जब देखो तनी तब ही मुंह लड़ावती जाए। ना तो ठीक आदत नहीं खे आय ना। ई तहार ठीक तहारा में आदत बा। कमी बा। इनका ठीक आदत बा, मेरा से मुंह लड़ावत अच्छा सुनो, तू बहस दोनों जना मत कर जा, ना तो हमारा माथा गरम होई तो ठीक ना होई। तू तो खाली कहल करबो हिले ना। दू चार हम- कमरा के दे दे तो तो सुन, अब तू चुप रह। हम पूछतनी कि तू काम ना करबू तो का करबू? भर थरिया हुरी हन दे दे हमार जौन करे मन करी तौन करम, जौन हम शुरू से कइले बानी। का मन करी तहारे? का मन करता? बका बकाइल बड़ू। अपना नैहर में कुछु नहीं की कइले। सबसे हां पहला बात हां हमार माई बनाव तो लखियो, हाँ। हम खात रहनी ह, हाँ। खेलत रहनी ह, घूमत रहनी ह, फिरत रहनी ह। ठीक बा? हां ठीक बा। आ हमरा सबसे अच्छा लागेला बकरी चरावल। काहे के मुझे बकरी चरैले बानी। सुनो तड़ ना अरे तो हमार तो माथा एकदम गरम होता है। तो नैहर रही ससुरा एजा सब करे के पड़ी। त हमरा ना होला त ना करे, हमरा बकरी में मन लागला हम बकरी चराएम बस। बकरी चरैबू दोनों काम करे के बा। बकरी चरा ना के खाऊ बना करेम, ना करेम। करे के पड़ी। ना करे। करे के पड़ी ना बोलै है करेम। अपन कोई के बोलावे के होई दिक्कत तो। बा तू कर अपने माई साथे बैठ के कर। आ तू काहे के आइल बड़ू? बकरी चराए। बकरी हम चरावे बकरी तो चराए। एगो काम करो बाबूजी। हाँ बबुआ। एकरा के दू चार गो बकरी दे दो किन के। आई बकरी चराई ओनिए रही आई तो एकरा खाना मिली। ना ना, ये घर के लक्ष्मी है। तू प्रेम से एकरा के खूब समझाव कि नैहर में जवन भइल तवन भइल। ओजा बेटी रही, एजा पतो भइली, एजा उनकर मलिकाम ना चली, हमनी के चली। तो एकरा लाज शरम न होइस न। बेटी पतो हो के लूर लक्षण कहां सिखले बिया अपना जानत लाज बिया। शरम के ठीक हैं? है ना, हमार लाज शरम लाज देखबा शरम तू। देखबू हमारे देखबा तू उठी हमार हमें लाज शरम, का? अरे मार दे बेइज्जत पहले बिया बता तो तू, मुंह में हुर दे। बुझाइल न। हम बोलो। पहले बाड़ू बका बका बकर बकर। कोनो क्यों एकरा समझ में नहीं खाया कि का करे के बा। बका बका बिया खाली हम बकरी चराए पहले। कहबिस बुढ़ऊ काहे ना कहे? काहे कहबिस काहे ना कि कहे? हमर बाप ई हवन। हम देखे गई रहूं। ई देखे कोई रहन तो तोरा के कहलन कि बकरी चरबीस। हां, ई काहे ना पूछो रही बेरा? ए बेरा दू बेरा कहले बड़ू। फटफटिया चाहिए इनका। ई कोई पूछला कि तू खाना बनावलिस कि ना बनावलिस? तो मसाला पूछलन त ओई बेरा, ओई ना पूछतो रे बिया कटवा के चलै त। तब तो तोरा खातिर नया परिपाटी को चलावे के तू पड़ी कि कुछ मत बोला बुढ़ऊ। ना, भाई कुछ हमार मत बकरी बोलो। चराए, हम अपन बकरी चराए ना। बात खत्म। कुछ मत बोलो। इनकरा से पहले तू हो कि तू कुछ चुप मत रह बोलो। बोलियो। करबो बका बका बोल बिस माई के रे कह की बोलो हमें। एगो बात कान खोल के सुन ल। हई तो मत देखाओ ना तो मारब मुंह में एगो टूट जाई। बात कान खोल के देखैली सुन ल, तो की मारब जाना? मारब कपार बुढ़वा फूट बुढ़िया जाई। तू। हां बकरी लिया दा, हम अपन बकरी चराए बात खत्म। लिया को त तो लिया काल मत तो एकरा लिया। के बकरी की मत नहीं लिया। चल भाग जाओ। भाग गए।
बकाइल बड़ीस इहे तो एकर लूर लक्षण है से बहुत खराब लूर लक्षण खराब नहीं के एकरा के 4 गो बकरी कीन दो अरे तू जो हम बकरी कीन दे तू भाग ही जैसे भागना तो मार बकर भगलिस गिराई जैसे मार मार एकरा के। नमस्कार प्रणाम, हम रितु चौहान और अपना पूरा टीम के तरफ से पूरा भोजपुरिया श्रोता समाज के दिल से बहुत बहुत प्रणाम बाटे। और हमने के जन आज ये वीडियो बनैनी है सर, ई वीडियो से बस रउआ लोग के यही संदेश पहुँचाए के चाहतनी सन कि जितना ई जन बियाह शादी होता टे लड़का लड़की के चाहे जन परिवार लोग देखे जाता, तो सबसे पहले तो हम उ माई बाप के कहें कि कौनो माई बाप रहो कितना हूँ गरीब परिवार से रहे कुछ रहो, लेकिन अपना बेटा बेटी के पढ़ाई अच्छा शिक्षा दी ताकि ओकरा लाइफ में जीवन में कोनो प्रॉब्लम ना होखो, चाहे ससुराल जाओ तब वो जा दिक्कत ना हो। और लड़की सन के हम इहे कहें कि जौना लड़की के बियाह होता तो ससुराल जाता रही तो अपना सास ससुर के माई बाप की तरह मानस और सेवा करस। ई बाता बती जौन अभी हम करतनी है ए तरीका के मत करी, घर परिवार के बांध के रखी, प्यार से रही, सब केहू पढ़ाई लिखाई शिक्षा ये सब बहुत जरूरी बाटे। और लड़ाई झगड़ा से कोनो घर परिवार ना चलेला, प्यार से चलेला। तो बस चाहें कि रउआ लोग इस चीज़ पर ध्यान दी। जय माता दी। हम आप सबके कवि जी परिचय का बतावे के बाद आए है हमने के कॉमेडी वीडियो से रउआ सबसे संदेश पहुँचाओ चाहतनी जा कि जो भी लड़की बाड़ी ससुराल अपन गईली तो अच्छा से रहे के चाही, सास ससुर से मिल के रहे के चाही, ननद से मिल के रहे के चाही, झगड़ा लड़ाई ना करे के चाही। ये चलते ऑल परिवार मिल के रहे के चाही। ये चलते हम रउआ सबके फिर से एक बारी गोड़ छू के गोड़ लागतनी पूरा भोजपुरी भाई के। और दहेज धन दौलत सब चीज पर ना पैसा से कई गुना बढ़ के परिवार होला, इंसान होला। ये हमनी के कॉमेडी देखला के बाद रुआ सब आग्रह बा करब प्रार्थना बा कि रुआ सब दान दहेज से ज्यादा ध्यान अपना अच्छा संस्कार लड़का लड़की के देवे के कोशिश करी जा। और पतो हलाई कोई के तो बेटी ही अपन बेटी बना के रखी। और हर बेटी से भी आग्रह बा कि जवना घर में दुल्हन बन के जाए अच्छा संस्कार दही, अपन छाप छोड़ी ताकि क्यों बहू के साथे कोई अत्याचार ना हो जाए। और हमने के तरंग भोजपुरी पर वीडियो रउआ लोग के मिली तो वीडियो को देखी, ज्यादा से ज्यादा शेयर करी रउआ लोग और कमेंट में बताई कि वीडियो रउआ लोग के कैसा लागल। घंटिया बजावल मत भुलाइम जा, घंटी एकदम बजा देम जा।